ये राजा के दोनों मंत्री गुरु के चरण में माथ नवावे, मालिक। गुरुदेव, राजा हरिचंद राजमहल में याद करे हे, जल्दी चलबो कहे सियाराम। जय सिया। राजगुरु कथे अच्छा के बात हे, चलो देर ना करो। अउ सुंदर लगा के चले रामा। अउ दोनों मंत्री के संग में चलत रहे। धीरे धीरे राजा हरिचंद के राजमहल में पहुंचत रहे। ये दोनों मंत्री गुरु के संग में महल में पहुंचे दाई। तीनों प्राणी के नजर पड़ गे। तीनों प्राणी के नजर पड़थे गुरु के ऊपर, सुंदर लगा के शरण में माथ नवाथे वो तीनों प्राणी। राजगुरु आशीर्वाद देवे। राजगुरु रहे तौन राजा महाराज ल पूछथे, राजा महाराज कइसे याद करेस, का होगे कहे सियाराम। जय सिया। राजा कथे, गुरुदेव तोर कृपा ले आज 99 आज्ञा ल पूरा करेंव मालिक। 100 पूरे बर एक आज्ञा बचाय हों अउ 100 आज्ञा के तैयारी होगे। चल यज्ञ भवन में चलबो। राजगुरु कथे, अच्छा के बात हे, हमर जन कल्याण के लिए बात हरे। अउ सुंदर लगा के यज्ञ भवन में चले रामा। श्री राधे गोविंदा, श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम राम। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम राम। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम राम। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम राम। मन भज ले हरि का प्यारा नाम राम, नंदलाला हरि का प्यारा नाम राम। मन भज ले हरि का प्यारा नाम राम, नंदलाला हरि का प्यारा नाम राम। मन भज ले हरि का प्यारा नाम राम, नंदलाला हरि का प्यारा नाम राम। मन भज ले हरि का प्यारा नाम राम, नंदलाला हरि का प्यारा नाम राम। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम राम। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम राम। राजगुरु के संग में रानी अउ राजा, बेटा के संग में वो तीनों प्राणी यज्ञ भवन में पहुंचथे। यज्ञ मंच में सुंदर लगा के आज यज्ञ भवन में बइठे के तैयारी करत रहे गा। राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम राम। राजगुरु रहे तौन यज्ञ भवन में सुंदर लगा के बइठे रामा, यज्ञ के तैयारी करे। यज्ञ जलाय के तैयारी करथे, राजा ल वतके बेर याद आ जाथे। राजा दोनों मंत्री ल बलावे दाई, आवाज दे के कथे, मंत्रियों, आवाज ल सुने दौड़ चले रामा। राजा कथे, मंत्रियों जाओ, ये 100 यज्ञ में फूल के जरूरत पड़थे, तो जाओ कोनो प्रकार के जानवर उजाड़ मत कर दे, फुलवारी के रखवार करहू कहे सियाराम। जय सियाराम। दोनों मंत्री हाथ जोड़ के चले रामा, अउ फुलवारी के रद्दा ला धरथे। एक झन मंत्री के ढूसू नाव रथे दाई, एक झन मंत्री के तिरछन रथे। ढूसू अउ तिरछन फुलवारी के रद्दा धर के चलत रहे। आज पता चले विश्वामित्र माया के बरहा बनावे रामा। माया के बरहा बनावे तो माया के बरहा ल परीक्षा ले बर अउ राजा हरिचंद के फुलवारी में भेजे। फुलवारी में भेज देथे राजा के दोनों मंत्री, फुलवारी में जाके रखवार करे रामा। एक झन मंत्री के ढूसू अउ एक झन के तिरछन, ये मुरलिया वाले राधे श्याम भजो भैया राम। मुरलिया वाले राधे श्याम भजो भैया राम। ये मुरलिया वाले राधे श्याम भजो भैया राम। मुरलिया वाले राधे श्याम भजो भैया राम। भजो भैया राम गा भजो भैया राम। भजो भैया राम गा भजो भैया राम। भजो भैया राम जी भजो भैया राम। भजो भैया राम जी भजो भैया राम। भजो भैया राम गा भजो भैया राम। मुरलिया वाले राधे श्याम भजो भैया राम। मुरलिया वाले राधे श्याम भजो भैया राम। माया के बरहा फुलवारी में जाके उजाड़ करत रहे। राजा के दोनों मंत्री रखवार करत रथे भइया। एक झन मंत्री ये कोना ला देखे त दूसरा मंत्री दूसरा कोना ला देखत रहे। माया के जानवर फुलवारी में घुस के उजाड़ करे बर चलथे। जब धीरे धीरे फुलवारी के नाश कर दे, बीच रद्दा में खड़े होगे जानवर। ये राजा के दोनों मंत्री रखवार करे दाई। दोनों मंत्री एती ओती ला रखवार करत रहे, ढूसू रहे, तउने आँखी रम जा चले भइया। बीच रद्दा में जानवर खड़े रथे, आँखी रमजत घुचे, दउड़ के जाके गिरथे अउ झपा के कथे, "ए तिरछन भइया, ए तिरछन भइया, ए दई वो, ए ददा दा, बचा भइया, ए जानवर आगे।" ये महक मारे राजा मोर तोरे फुलवारी, महक मारे राम। ये महक मारे राजा मोर तोरे फुलवारी, महक मारे राम। ये महक मारे राजा मोर तोरे फुलवारी, महक मारे राम। ये महक मारे राजा मोर तोरे फुलवारी, महक मारे राम। ये तोरे फुलवारी महक मारे राम। तोरे फुलवारी महक मारे राम। ये तोरे फुलवारी महक मारे राम। कहि दे। फुलवारी महक मारे राम। तोरे फुलवारी महक मारे राम, महक मारे। ये महक मारे राजा मोर। राजा के दोनों मंत्री महक मारे राम। ये महक मारे राजा मोर। जानवर के ऊपर झपा जथे, कथे, "दे ढुसू भइया, ए तिरछन भइया, फुलवारी के नाश होगे, चल राजा महाराज ला बताबो।" दोनों मंत्री दउड़त चले, "ए दई वो, ए ददा, बचा भइया, राजा महाराज।" दोनों मंत्री दउड़त चलत रहे, "राजा महाराज।" मारे राजा मोर तोरे फुलवारी, महक मारे राम। ये महक मारे राजा मोर तोरे फुलवारी, महक मारे राम। दउड़ के जाके राजा के पास में गिरथे। दोनों मंत्री डर के मारे कथे, "राजा महाराज, फुलवारी में बहुत बड़े जानवर आगे, फुलवारी के नाश होगे। जानवर ला चल के मार दे सियाराम।" जय सियाराम। राजा कथे, "मंत्रियों, कहाँ हे जानवर, आज मारे बिना छोड़ों नहीं।" मंत्री मन कथे, "मालिक, ते जल्दी चल प्रभु, फुलवारी के नाश होगे, चिक्कन फुलवारी के उजाड़ कर दिस।" ये बात ला सुने राजा कथे, "चलो, देर ना करो।" अउ दोनों मंत्री के संग में चले रामा। राजा जानवर मारे बर पहुंचे। राजा रहे तन फुलवारी में जाके कथे, "मंत्रियों, कहाँ हे जानवर? आज मारे बिना छोड़ों नहीं।" मंत्री मन कथे, "मालिक, इही करा खड़े रहिसे।" डर के मारे एती ओती ला देखे रामा। नजर पड़थे तिरछन के, कथे, "राजा महाराज, वह दे खड़े हे मालिक, ओला चल के मार दे।" राजा महाराज सुंदर लगा के चल के देखे दाई, राजा के नजर पड़ जथे। राजा कथे, "तभे दोनों मंत्री अउ डर के मारे भागे हे।" राजा आके कथे, "मंत्रियों, यदि ये जानवर ढूसू डहा ले भगा जही तो ढूसू ला डन परही, जानवर तिरछन डहा ले भगा जही तो तिरछन ला डन परही, जानवर मोर डहा ले भगा गे तो मोला डन परही।" अतिक बात ला सुने दोनों मंत्री डर के मारे कांपे बर लगथे भइया। दोनों झन के निकाला होगे संगवारी, अउ बरहा के तीर में जावे, जाके कथे, "बरहा महाराज, हमर डहा ले मत भागबे मालिक, हमर नान नान लोग लइका हवे, ओकर पालन पोषण कोन करही? हमर डहा ले भगा जाबे तो दोनों मंत्री के निकाला हो जही, अउ परिवार के बेड़ा पार हो जही।" मंत्री मन कथे, "बरहा महाराज, हमर डहा ले मत भागबे मालिक, कोई भागत भागत में भगा जबे तो बांच जबे, अउ कोई उठा के हथियार पड़ जही तो वही करा।" राजा महाराज, डर के मारे दोनों मंत्री दउड़े रामा, रुख राई में चढ़े। राजा कथे, "मंत्रियों, निकालो हथियार, जानवर ला निशाना लगाओ।" मंत्री मन कथे, "मालिक, हमन चलतेच हन प्रभु।" एक झन मंत्री रुख राई के वो डहा ला देखे रामा, अउ एक झन मंत्री डारा तरी लुका गे। राजा निकाले धनुष बान, जानवर ला निशाना लगाए बर दाई। वही ग समय में वही गा समय में मारन लागे रामा, रामा भजो मोरे रामा। सिया रामा, राम भजो रामा, लखन सिया रामा, रामा भजो मोरे रामा। रामा भजो रामा, रामा भजो रामा, लखन सिया रामा, रामा भजो मोरे रामा। राम भजो रामा, राम भजो रामा, लखन सिया। राजा जब निकाले धनुष बाण, वो माया के जानवर ला निशाना लगावत रहे। वो जानवर राजा ला झुचकाए के तैयारी करथे, राजा डहर ले भगाए के तैयारी करथे। राजा जब धनुष बाण ताने रथे, निशाना लगावत रहे, माया के जानवर राजा जइसे धनुष बाण छोड़े बर चलथे, धनुष बाण में जब निशाना लगा के मारथे, माया के जानवर राजा डहर ले छलांग मार के निकल गे वो जानवर। अउ राजा मारत मारत जंगल के रद्दा धरे रथे दाई। माया के जानवर रहे तौन बीच घनाघोर जंगल में लेगत रहे। एती दोनों डरपोकना मंत्री रहे तौन एती ओती ले देखे दाई। तिरछन कथे, ढूसू भइया, राजा डहर निकल गे जानवर अउ राजा मारत मारत जंगल के रद्दा धरे रहिथे। दोनों मंत्री मन कथे, ढूसू भइया, तिरछन भइया, भूख लगत हे, चल जल्दी चलबो, नहीं तो दौड़ के आ जाही वो जानवर, निकाला हो जाही। अउ दोनों मंत्री दौड़त चले रामा महल के रद्दा धर के। राजा मारत मारत बीच घनाघोर जंगल में पहुंचे। माया के जानवर जंगल में अंतर्ध्यान होगे। राजा सोच में पड़ जथे, सोच में पड़ जथे, कहाँ चल दिस वो जानवर। राजा ला प्यास लगे रामा, प्यास लगे, रुख राई के छांव मिलथे। आजा भगवान, मोर प्यास ला बुझा दे। राजा रुख राई के छांव में विश्राम करत रहे। विश्वामित्र परीक्षा ले बर चलत रहे। लागव तोर पैया राम रमैया लागव राम। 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 हो पैया लागव राम, हो पैया लागय हो लागव हो लागव। लागव तोर पैया राम रमैया लागव राम। लागव तोर पैया राम रमैया लागव राम। हो पैया लागव, हो पैया लागव, हो लागव, हो लागव। लागव तोर पैया राम रमैया लागव। आज वो विश्वामित्र परीक्षा ले बर तोर पैया राम रमैया जंगल में प्रकट होगे। जब धीरे धीरे राजा हरिचंद के पास में पहुंचत रहे, राजा प्यास के मारे तड़पत रथे, भगवान मोर प्यास बुझा दे मालिक, आजा मालिक। वही बीच में आज विश्वामित्रा प्रकट होए बर चलथे भैया। पैया राम रमैया लागव राम, लागव तोर पैया राम रमैया लागव राम। विश्वामित्र राजा के पास में प्रकट होवे रामा। प्रकट होके कथे, राजन आप कौन हो भाई, कहाँ के रहने वाला हो? कहे सियाराम। जय सियाराम। राजा आवाज ला सुने, हाथ जोड़ के बोले, साधु महाराज, मैं अयोध्या नगरी के रहने वाला हूँ, मोर नाम राजा हरिचंद हे, देवी के नाम तारावती अउ बेटा के नाम रोहित कुमार हे। सियाराम। जय सियाराम। ये बात ला सुने विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, सुना हे ये नाम से बड़ा दानी हे, बड़ा धर्मात्मा हे, महूं तोर कर दान मांगे बर आहों, मोला ते दान दे दे। कहे सियाराम। जय सियाराम। राजा कथे, साधु महाराज, का चाहिए तोला? धन दौलत, बंगला, गाड़ी, महल अटारी, ये लो मेरा तिजोरी का चाबी। तिजोरी के चाबी यानी कि पूरा राजपाट धन दौलत के चाबी ला जंगले में दान कर देथे। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, ये मामूली से चाबी मेरे को दान में दे रहा है, मेरा भूसी दक्षिणा 60 भर सोना कौन देगा? कहे सियाराम। जय सियाराम। राजा चिंता पड़ गे रामा, सोच में पड़ जथे, हाथ जोड़ के बोलथे, साधु महाराज, जंगल में जानवर मारत भटक गयो मालिक, चल मोर महल में, भूसी दक्षिणा दान करहूँ सियाराम। जय सियाराम। विश्वामित्र कथे, चलो देर न करो। राजा रहे तन महल के रद्दा धरे के तैयारी करथे रामा। राजा साधु के संग में, साधु के संग में धीरे-धीरे महल के रद्दा धरत रहे। जंगल में, बीच घना घोर जंगल में पहुंचे रहे। धीरे-धीरे राजा ये दिन रेंगन लागे रामा। धीरे-धीरे राजा ये दिन रेंगन लागे रामा। साधु के संग में राजा चलन लागे रामा। साधु के संग में राजा चलन लागे रामा। राजा हरिचंद आज वो साधु महाराज विश्वामित्र परीक्षा लेके चालू करथे। परीक्षा ले बर चलत रहे, राजा ला पता नहीं रहे। राजा रहे तन वो साधु के संग में महल के रद्दा धरे रथे गा। जब धीरे-धीरे, धीरे-धीरे राजमहल के नजदीक पहुंचत रहे, वही समय कर ये दिन चलन लागे रामा। वही समय कर ये दिन चलन लागे रामा। सुंदर लगा के चलत रहे। राजा हरिचंद वो साधु महाराज के संग में राजमहल में पहुंचे, अंदर घुसत रथे। ये महल में राजा पहुंचन लागे राम, ये महल में राजा पहुंचन लागे राम। ये महल में राजा पहुंचन लागे राम। ये महल में राजा पहुंचन लागे राम। सुंदर लगा के विराजमान होइस साधु महाराज। विराजमान होथे, राजा देवी तारावती के पास में जाथे। जाके कथे, हे देवी तारावती, साधु महाराज आहे, भूसी दक्षिणा में सोना के दान करना हे देवी, तिजोरी के चाबी ला दे दे। तारावती सोच में पड़ जथे, राजा महाराज, तिजोरी के चाबी ला आप धरे हो तइसे लगथे मालिक, कहाँ से ला के देहूँ सियाराम। जय सियाराम। राजा सोच में पड़ जथे, याद आथे कि चाबी ला साधु महाराज ला जंगल में दान करे हों। राजा हाथ जोड़ के बोले, साधु महाराज, तिजोरी के चाबी ला दे दे सियाराम, तब तोर भूसी दक्षिणा ला दान करहूँ कहे सियाराम। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, दिए हुए दान को वापस नहीं मांगना चाहिए कहे सियाराम। राजा चिंता पड़ गे रामा, भगवान ये का परीक्षा लेवत हस। हाथ जोड़ के बोलथे, साधु महाराज, तिजोरी के चाबी ला दे दे मालिक, तब तोर भूसी दक्षिणा ला दान करहूँ, नी ते कहाँ से ला के देहूँ सियाराम। ये बात ला सुने विश्वामित्र क्रोध होके कथे, राजा हरिचंद, सुना है आज बड़ा दानी है, बड़ा धर्मात्मा है करके, लेकिन नहीं, तुम दिए हुए दान को वापस मांगते हो। तुम्हें धिक्कार है राजा हरिचंद, ये दान देना तुम्हें धिक्कार है। राजा चिंता पड़ गे रामा, चिंता पड़ जथे, सोच में पड़ जथे, भगवान, सपना सच में मत बदल दे सियाराम। राजा हाथ जोड़ के बोलथे, साधु महाराज, का होइस मालिक, आज तिजोरी के चाबी ला दान कर देंव, लेकिन मोर अतिक बड़ शरीर बाँचे, अतिक बड़ तन बाँचे हे, ये शरीर ला गंवा के मेहनत करके तोर भूसी दक्षिणा ला देहूँ सियाराम। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, आज तिजोरी के चाबी ला दान कर चुके, ये मत सोचना चाबी के साथ में कुछ दान किया हूँ करके, लेकिन नहीं, जतिक राजवसी पोशाक पहिरे हो ना तीनों प्राणी, ये सब मेरा है राजा हरिचंद, इसे उतार दो, ये सब मेरा है। रानी राजा सोच पड़ गे रामा, चिंता पड़ जथे, भगवान, आज ये राजवसी पोशाक ला भी उतार दे। राजभवन के राज दुलारे, रानी राजा मन में विचारे। राजभवन के राज दुलारे, रानी राजा मन में विचारे। राजभवन के राज दुलारे, रानी राजा मन में विचारे। राजभवन के राज दुलारे, रानी राजा मन में विचारे। सोच में पड़ गे रानी राजा, सोच में पड़ गे रानी राजा, तीनों प्राणी पोशाक उतारे। राज भुवन के राज दुलारे रानी राजा, तीनों प्राणी राज भुवन के सोच में पड़थे। रानी राजा भगवान ये तीनों प्राणी के राजवंशी पोशाक ल उतार देस मालिक। रानी अउ राजा ओ राजमहल में चिंता पड़ जाथे, चिंता पड़थे, रोवत रोवत पोशाक ल उतारे के तैयारी करथे। राज भुवन के राज दुलारे, आज अइसन परीक्षा में जावत रहे। राज भुवन के राज दुलारे, रानी राजा मन विचारे। रानी राजा रोवत रोवत राजवंशी पोशाक ल उतारे रामा। रामा भजो सिया रामा, सिया रामा, सिया रामा भजो सिया राम। रामा भजो सिया रामा, सिया रामा, सिया रामा भजो सिया राम। रामा भजो सिया रामा, सिया रामा, सिया रामा भजो सिया राम। रामा भजो सिया रामा, सिया रामा, सिया रामा भजो सिया राम। रामा भजो सिया रामा भजो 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 राम। हे रामा भजो सिया रामा, सिया रामा, सिया रामा भजो सिया राम। रामा भजो सिया रामा, सिया रामा, सिया रामा भजो सिया राम। रानी अउ राजा बेटा के संग में वो तीनों प्राणी रोवत रोवत राजवंशी पोशाक ल उतारत रथे। तीनों प्राणी जब भिखारी के भेष लगावे गा, भिखारी के भेष लगावे अउ तीनों प्राणी के पोशाक ल धरे वो राजा हरिचंद। राजा अउ रानी बेटा के साथ में भिखारी के भेष लगावे दाई। राजा तीनों प्राणी के पोशाक ला धरे। तीनों प्राणी के पोशाक धर के जाके कहे, साधु महाराज, ये ले मालिक, तीनों प्राणी के पोशाक ला पा ले चाराम। जय सिया राम। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, चाबी के साथ में महल भी दान कर चुके हो, यहाँ रहने का कोई अधिकार नहीं है, निकलो, तीनों प्राणी निकल जाओ। रानी राजा चिंता पड़ गे रामा, कहाँ जाके जिंदगी चलाऊं। रानी अउ राजा चिंता पड़थे, रोवत रोवत राजमहल से निकलथे, मालिक, कहाँ जाके जिंदगी चलाहूं मालिक। रोवत अयोध्या नगरी के गली में पहुंचथे, नगरवासी मन के नजर पड़ गे रामा। का संकट पड़ गे ये तीनों प्राणी ला, का होगे, भिखारी के भेष लगा लिस, कहाँ जाके जिंदगी चलही। महल छोड़ के तीनों प्राणी निकल गए संसार, पहुंच गए बीच जंगल में, लग गए भूख प्यास, लग गए भूख प्यास। तीनों प्राणी बीच घनाघोर जंगल में पहुंचे रहे। आज वो जंगल में विश्वामित्र प्रकट होके कथे, सूर्यदेव, आज एक कला में हस, ये कला ला 12 कला में आ जा। यदि 12 कला में नहीं आस तो मैं तोला श्राप दे दूं, ये विश्वामित्र के जवाब हे। अइसे कहिके अंतर्ध्यान होगे। का करे भगवान सूर्यदेव, आज वो जंगल में धीरे धीरे 12 कला में आवे दाई। जब 12 कला में आथे तो कड़कड़ कड़कड़ घाम करत रहे, न चिरई चाव नी करे, न कौआ काव नी करे, अइसन जंगल में पहुंचे रहे। बीच घनाघोर जंगल में पहुंचे रथे, भूखे प्यासे रहिथे। राजा कथे, भगवान, कोनो गांव के रद्दा देखा दे मालिक, कोनो गांव के रद्दा तो देखा दे। तीनों प्राणी ला रस्ता देखा दे हो रामा, हमर चोला भटक गे हे राम। पानी ला रस्ता दिखा दे हो रामा, हमर चोला भटक गे हे राम। तीनों प्राणी ला रस्ता दिखा दे हो रामा, हमर चोला भटक गे हे राम। तीनों प्राणी ला रस्ता दिखा दे हो रामा, हमर चोला भटक गे हे राम। जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी, जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी, जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी, जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी। कइसे करों जिंदगानी हो रामा, कइसे करों जिंदगानी। तीनों प्राणी ला रस्ता दिखा दे हो रामा, मालिक। हमर चोला भटक गे हे राम। तीनों प्राणी रस्ता दिखा दे हो रामा, भूखे प्यासे रहिथे गा। भटक गे हे राम। राजा कथे, भगवान, अइसन जंगल में पहुंचेन मालिक, जेन जंगल में चिरई चाव नी करे, कौआ काव नी करे भगवान। भगवान सूर्यदेव 12 कला में आए रथे, कड़कड़ कड़कड़ घाम करत रहे। न चिरई चाव नी करे, न कौआ काव नी करे। तीनों प्राणी भूखे प्यासे चलत रथे गा। रोहित कुमार कथे, माता, रेंगे ल नइ सकों दाई, गोदी में उठा ले माता, मोर पाँव बहुत जोर से जरत हे माता। तारावती बेटा के करलई देखथे, बेटा रोहित, आ मोर लाल, सुंदर लगा के गोदी में उठाथे गा। रोहित कुमार कथे, मैया, मोला प्यास लगत हे दाई, कोनो मेर पानी पिला देतेस माता। तारावती कथे, बेटा रोहित, हमर चोला भटक गे हे राम। तीनों प्राणी ला रस्ता दिखा दे हो रामा, हमर चोला भटक गे हे राम। रोहित कुमार कथे, माता, मोला बड़ जोर से प्यास लगत हे मैया, कोनो मेर पानी पिला दे। तारावती कथे, बेटा रोहित, अइसन जंगल में पहुंचेन बेटा, जेन जंगल चिरई चाव नी करे, न कौआ काव नी करे रोहित, कहाँ से पानी लहूं? रोहित कुमार कथे, नहीं माता, मोर गला सूखत हे दाई, प्राण निकले असन लगत हे सियाराम। जय सियाराम। तारावती कथे, बेटा, जा राजा महाराज के गोदी में पानी लाए बर जहूं बेटा। देवी तारावती राजा महाराज ला देवे दाई। राजा रहे तन बेटा के संग में रुख राई के छांव में विश्राम करत रथे। बेटा प्यास के मारे तड़पत रहे, कड़कड़ कड़कड़ घाम करथे। वही जंगल में तारावती पानी खोजे बर निकल गे। तारावती कथे, भगवान, मोर बेटा प्यास के मारे तड़पत हे मालिक, अभागिन नारी के लाज बचा दे, मोर बेटा के प्यास ला बुझा दे सियाराम। जय सियाराम। मोरे लाज रखो गिरधारी, मोरे लाज रखो गिरधारी राम। मोरे लाज रखो गिरधारी, मोरे लाज रखो बनवारी राम। अरे लाज रखो गिरधारी, मोर लाज रखो बनवारी राम। मोर लाज रखो गिरधारी, मोर लाज रखो बनवारी राम। प्यास के मारे बेटा तड़पत हे। प्यास के मारे प्यास के मारे तड़पत हे मालिक। प्यास के मारे बेटा तड़पत हे। प्यास के मारे मालिक। बेटा तड़पत हे। प्यास बुझा गिरधारी, प्यास बुझा गिरधारी। मोर लाज रखो गिरधारी। तारावती। मोर लाज रखो बनवारी राम। रोवत चलथे पानी खोजे बर। रखो गिरधारी, मोर लाज रखो धीरे धीरे बनवारी राम। डोंगरी पहाड़ी मिलथे। तारावती ला वो जंगल में एक नरवा मिलथे। नरवा के तीर में पहुंचे, नरवा के पानी सुखा जाथे। भगवान, मोर बेटा प्यास के मारे तड़पत हे मालिक। तारावती का करे बिचारी, रोवत रोवत आज वही डोंगरी पहाड़ी में चलत रहे। उही नरवा के तीर ले एक रद्दा निकलथे। जंगल में एक तरिया मिलथे। तरिया के तीर में पहुंचे, तरिया के पानी सुखा जाथे। भगवान, मोर बेटा प्यास के मारे तड़पत हे मालिक, कोनो मेर पानी तो दिला दे। तारावती रोवत रोवत आज वही तरिया ले एक रद्दा निकलथे तो नदिया चलथे। धीरे धीरे नदिया पहुंचे, नदिया के तीर में पहुंचथे। जइसे तीर में पहुंचे तो नदिया के पानी सुखा जाथे। भगवान सूर्य देवता, तोर बहू लगथों मालिक, बेटी के समान हों। मोर बेटा प्यास के मारे तड़पत हे मालिक। भगवान सूर्य देवता, आज ये 12 कला में हस, ये कला ला, ये कला में आ जा मालिक, ये कला में आ जा। भगवान सूर्य देव आवाज ला सुनथे, धीरे धीरे आज ये कला में आथे। आज वो जंगल में ये कला में आवे तो ठंडा हवा महसूस होवे। तारावती पानी खोजई के मारे करलई हो जथे। भगवान सूर्यदेव जब धीरे धीरे ये कला में आवे, ठंडा हवा चलथे। देवी तारावती ला पानी नइ मिले दाई, रोवत रोवत वापस आवे। पानी नइ मिले, वापस आवत रहे। परमात्मा के कृपा लगे वो जंगल में रामा एक खोचका मिलथे, खोचका में लदियाहा पानी। तारावती के नजर पड़ जथे। जाके कथे, भगवान, आज अइसन पानी दिला देस मालिक, जेन पानी पीने लायक नइ हे, ना धरने लायक नइ हे। बेटा रोहित रोवत अछरा निकाले दाई, लदियाहा पानी में बोरे। लदियाहा पानी में अछरा ला बोरथे रोवत रोवत। रोहित, तोर प्यास नइ बुझा सकों बेटा। तारावती अछरा में पानी धर के चले रामा, रोवत रोवत वापस आवे। वापस आवे रोहित कुमार के पास में, अउ सुंदर लगा के अछरा के पानी ल चुहावे दाई। बेटा, तोर प्यास नइ बुझा सकंव रोहित। उही बीच में विश्वामित्र प्रकट होके कथे, राजा हरिचंद, लाव मेरा भूसी दक्षिणा 60 भर सोना। राजा हाथ जोड़ के उठे रामा, हाथ जोड़ के बोलथे, साधु महाराज, ये जंगल में तीनों प्राणी भटक गेंव मालिक, जब काम करहूं तोर भूसी दक्षिणा दान करहूं। विश्वामित्र कथे, "जाओ काम करो और लाओ मेरा भूसी दक्षिणा।" अइसे कहिके अंतर्ध्यान होगे। रानी राजा भूखे प्यासे, भूखे प्यासे चलत रथे, बीच घनाघोर जंगल में पहुंचे। राजा कथे, "भगवान, का अइसे करम कर डरे मालिक, कोनो गांव के रद्दा ला देखा दे।" कोनो गांव के रद्दा तो नइ मिले, कोनो गांव के रद्दा देखा दे प्रभु। परमात्मा के कृपा लगथे, जंगल में तो काशीपुरी जाए के रद्दा बना दे। नजर पड़ गे तीनों प्राणी के, मोरे रामे रामे रामा। तीनों प्राणी काशीपुरी के रद्दा में चलत रहे। ये देवा ही समय कर चलन लागे। तीनों प्राणी जब भूखे प्यासे आगे बढ़थे, काशीपुरी के खेत खार डोली छानी परवा मन दिखत रहे। जब भूखे प्यासे आगे बढ़े तो काशीपुरी नगरी दिखे। ये देवा ही समय के पहुंचेगा मोरे रामा। मोरे रामे न रामे राम। 10 लोग। रामे न रामे राम गा मोरे रामा। कोई दास दासी लेने वाला हो मालिक, दास लोग, रानी अउ राजा गली गली में चिल्लावत चलत रथे। मोरे रामे न रामे राम गा मोरे रामा। आज वो काशीपुरी में एक ब्राह्मण रथे गा। मोरे रामा, मोरे रामे न रामे राम गा मोरे रामा। तो भैया, वही समय कर बेरा में आज काशीपुरी में एक ब्राह्मण रथे दाई। ब्राह्मण रहे तन रोज के सुत के उठथे, बिना नहाए पूजा पाठ में बइठ जथे। कहे सियाराम। सियाराम। आज अइसन ब्राह्मण रथे तेन रोज के पूजा पाठ में मगन रथे रामा। रात दिन पूजा पाठ करत रथे, काम बुता कुछु करे नहीं। जय श्री राम। अउ ब्राह्मणिन रहे तन ब्राह्मण के मारे हदास हो जथे दाई। अउ ब्राह्मणिन ला कर धकर लइका ला धरथे। अउ वही बेरिया में ब्राह्मणिन चलन लागे राम। लइका के मारे ब्राह्मणिन हदास हो जाए रथे राम। तेकर ले तो वो रात दिन हमर घर के ब्राह्मण के मारे महू हा हदास हो जात हो, लइका के मारे, अरे वो ब्राह्मणन के मारे आए। अउ वही बेरिया में ये दिन चले हो रामा, ए गौवा के चरैया तोला हो रामा, गौवा तोला। बंसी के बजैया तोला सुमरौं हो रामा। बंसी के बजैया तोला सुमरौं हो रामा। गौवा के चरैया तोला सुमरौं हो रामा। ब्राह्मणिन कथे, देखे हो हमर घर ब्राह्मण ल हे, मैं तो ओकर मारे हदास हो जाथों, ए डहर लइका घलो हे। अरे चुप ना रे, बहुत चिल्लाय ल धरे हस तैं। अरे जा तोर सियान दाई करा, मैं घर ला बहारथों। अइसे कथे ओकर सियान दाई ल धराथे, दौड़त जाथे। अरे कहाँ हस वो, कोनो मेर दिखते तो। जाके धरा दिस ओकर सियान दाई ला। अउ ब्राह्मण मगन हवे, भीतरी खोली म पूजा पाठ करत रथे। ब्राह्मणिन रहे तन बाहरी ला धरे भैया। अउ परछी ला बहारत बहारत भीतरी खोली डहर चले रामा। बहारत बहारत भीतरी खोली म पहुंचथे तो ब्राह्मण पूजा पाठ में मगन रथे। ब्राह्मणिन के नजर पड़ गे, "अई, यहाँ का करथस वो? रात दिन मैं तोर मारे हलाकान रथों, अउ वो लइका के मारे, एक झन लइका हे तेकर ने मइके म जाके बइठ जतेंव," कहे सियाराम। सियाराम। ब्राह्मणिन कथे, "ब्राह्मण, तोला काम बुता कुछु करना नहीं हे का? रात दिन पूजा पाठ में पेट भर जही का?" कहे सियाराम। जय सियाराम। ब्राह्मण मगन हो जाए रथे रामा, अउ काकरो आवाज ला नहीं सुने। ब्राह्मणिन कथे, "ये ब्राह्मण, अई उठ ना वो, वो जगह ल बहारहूं हे।" तेकर ले तो वो हमर घर ब्राह्मण हे, बिना नहाए कर पूजा पाठ करथे, रात दिन के पेशक के, कहे सियाराम। ब्राह्मणिन के जब गुस्सा बढ़थे, ब्राह्मणिन के जब गुस्सा बढ़थे, अउ ब्राह्मण के तीर में जाके कथे, "अई ये ब्राह्मण, अई उठ ना वो, बड़ बेरा हो गे हे, यहाँ दे 10 बज गे, तोर पूजा बाँचेच हे," कहे। सिया राम। जय सिया राम। अउ वही बेरिया में ब्राह्मणिन भड़कन लागे राम। अउ घुस्सा घुस्सा के मारे एती रेंगन लागे राम। ब्राह्मणन के तीर में जाके अउ बहा ला पकड़न लागे राम। वही बेरिया में ये चेचकारे हो, ये गौवा के चरइया तोला सुमरा हो रामा, गौवा के चरइया तोला सुमरा हो रामा, बंसी के बजइया तोला सुमरा हो रामा। ब्राह्मणिन रहे तन भइया, घुस्सा घुस्सा के मारे रामन कथे, रात दिन तोरो पेशा, रात दिन काय काय करथस, हैं? ब्राह्मणिन कथे, हैं? कोन कमा के लही तेला तो बता दे। ब्राह्मण कथे, ले ना चुप्पे त रहा वो, काबर ते गाँव ला गोहार पारत हस? सुमरा हो रामा, गौवा के चरइया तोला सुमरा हो रामा। ब्राह्मण कथे, का होगे ब्राह्मणिन, काबर ते नंगत चिल्लात हस, पूजा म भगन कर देस, कहे। सिया राम। जय सिया राम। ब्राह्मणिन कथे, तोर मारे में हदास हो गेंव, बड़े घर के बेटी हरों, हैं? तोर घर रात दिन कमा कमा के पतली दुबली हो गेंव, लइका के मारे परेशानी, एड़ा तोर मारे परेशानी, कोन ह कमा के लही, तोर पूजा पाठ में पेट भर जही का, कहे। सिया राम। जय सिया राम। ब्राह्मण कथे, का होगे ब्राह्मणिन, काबर नंगत चिल्लात हस, का होगे? ब्राह्मणिन कथे, मैं तोला कई बार बोले रहेंव, एक झन दासी खोज के ले आ, लेकिन तेंह तो मानबे नइ करस, हैं? मैं रात दिन कमाई के मारे महूँ हलाकान हो गे हों, हैं? ब्राह्मणिन के गुस्सा बढ़थे, अउ वही बेरिया में ये दिन रेंगन लागे राम। अउ ब्राह्मणिन घुस्सा घुस्सा के मारे बोलन लागे राम। अउ ब्राह्मण ला ये चेचकारे हो रामा, ए। गौवा के चरइया तोला सुमरा हो रामा, बंसी के बजइया तोला सुमरा हो रामा, गौवा के बजइया तोला। ब्राह्मण ला जब चेचकारथे, ब्राह्मण गिर जथे गा। ए ब्राह्मणिन के मारे हदास हो जथे। ब्राह्मणिन कथे, एक झन ते दासी खोज के ले आ, नी त मैं घरे म नी रहंव, मैं चल दूहूं अपन दाई घर। ब्राह्मण कथे, ले ना वो, चुप्पे त रहा वो, हैं? मैं दासी खोज के लहूं तोर बर, हैं? अइसे कथे। ब्राह्मणिन गुस्सा के मारे घर में, गुस्सा के मारे ब्राह्मण बर अइसे भड़कथे। गौवा के चरइया तोला सुमरा हो रामा। ब्राह्मणिन कथे, ब्राह्मण ते जा, चल तो निकल, अउ ते दासी खोज के ले आ, नी त मैं आज ले कमाबे नी करंव। अइसे कहि के गुस्सा के मारे बइठ जथे। अउ ब्राह्मण रहे तन ब्राह्मणिन के मारे हदास हो जाय रथे संगवारी, अउ दासी खोजे बर चले। ब्राह्मण देवता काशीपुरी के बजार में पहुंचे रामा। काशीपुरी के बजार में पहुंचते, आज वो काशीपुरी में बजार बइठे रहे। एती रानी अउ राजा गली गली ले चिल्लावत आवे, दाई, दास लो, कोई दास दासी लेने वाला हो मालिक, ये बजार में आ जाओ, भूखे प्यासे दास ला ले जाओ। सिया राम। जय सिया राम। रानी अउ राजा आज वो बजार के गली गली में चिल्लावे, अउ घटदानी रानी राजा काशीपुरी के बजार में पहुंचे, दासी लो, दासी लो कहि के चिल्लावे, दासी के कीमत सबला बतावे, दासी लो, दासी लो कहि के चिल्लावे, दासी के कीमत सबला बतावे, दासी लो। ब्राह्मण रहे तन वो गली ले आवाज ल सुनत आवत रथे। राजा चिल्लाथे, "दासी लो।" आवाज ल सुनथे ब्राह्मण, तीर में आके सुंदर लगा के कथे, "बेटा, तहीं चिल्लावत हस का जी? तोर दासी के का कीमत रखे हस?" कहे। सिया राम। जय सिया राम। राजा कथे, "ब्राह्मण देवता, दासी के 30 भार सोना हे मालिक, 30 भार सोना ल दे दे, अउ ये दासी ल ले जा।" सिया राम। जय सिया राम। ब्राह्मण देवता 30 भार सोना निकाले रामा, अउ राजा महाराज ला देवे। ब्राह्मण कथे, "बेटी दासी, मैं तोला खरीद डरे हूँ, चल मोर घर में काम करबे अउ सुंदर लगा के भोजन करबे।" सिया राम। जय सिया राम। देवी तारावती दासी बन के बेचा गे दाई। ब्राह्मण देवता कर दासी बन के बेचा गे। तारावती सुंदर चले रामा। रोहित कुमार कथे, "माता, महू ला संग में ले जा दाई, अकेला मत छोड़ माता, तोर बिना नहीं रह सकंव।" तारावती बेटा के आवाज ला सुनथे, दौड़त आके कथे, "बेटा रोहित, आजा मोर लाल।" बेटा के संग में मैया चले रामा। तारावती दासी बन के बेचा गे ब्राह्मण देवता घर, अउ ब्राह्मण के संग में चले। तारावती सुंदर लगा के चले जाथे। राजा कथे, "भगवान, मोर दोनों प्राणी ला अलग कर दिस मालिक, कहाँ जाके जिंदगी चलाहूँ?" राजा कथे, "भगवान, मोर दोनों प्राणी ला अलग कर दिस मालिक, जेला कइसे के नहकंव पार, ये जमुना बिकट गहिरी।" जेला कइसे के नहकंव पार, कि जमुना बिकट गहिरी। राजा चिल्लावत चलत रहे। जमुना बिकट गहिरी। येला कइसे के नहकंव पार। जमुना बिकट गहिरी। बिकट गहिरी गा, बिकट गहिरी राम। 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 बिकट गहिरी गा, बिकट गहिरी, येला कइसे के नहकंव पार, ये जमुना बिकट गहिरी। येला कइसे के नहकंव पार, कि जमुना बिकट गहिरी। राजा चिल्लावत चलत रहे, दास लोग, कोई दास दास लेने वाला हो मालिक, ए भूखे प्यासे दास ला ले जाओ। आज काशीपुरी में एक डोम रथे, सियनहा हो जाए रथे, दास खोजे बर बाजार में पहुंचथे। आज वो काशीपुरी में एक डोम रथे रामा, डोम रथे, सियनहा हो जाए रथे, दास खोजे बर चलथे। राजा चिल्लाथे, "दास लो, कोई दास लेने वाला हो मालिक, ये गली के बाजार में आ जाओ।" सियाराम। आवाज ला सुनथे, डोम रहे तन सुंदर लगा के तीर में पहुंचे, जाके कथे, "बेटा, तही चिल्लावत हस काजी दास लो करके, तोर दास के का कीमत रखे ह?" सियाराम। राजा कथे, "बबा, ये दास के 30 भार सोना हे मालिक, 30 भार सोना ला दे दे, ये दास ला ले जा।" सियाराम। डोम रहे तन 30 भार सोना निकालथे अउ राजा महाराज ला देवे। सियाराम। रानी के 30 भार सोना, राजा के 30 भार सोना, 60 भार होगे। जइसे याद करे विश्वामित्र प्रकट हो जथे, नजर पड़ गे वो राजा के। जाके कहे साधु महाराज, "ये ले मालिक, तोर भूसी दक्षिणा पा ले।" सियाराम। दक्षिणा पाथे विश्वामित्र अंतर ध्यान हो जथे। डोम कथे, "बेटा, तोर का नाम हे जी, का कहिके पुकारहूं?" कहे। सियाराम। राजा चिंता पड़ गे रामा। अदि असली नाव बता देव, राजा हरिचंद हरों कहिके, कोनो नइ पतियाय। राजा हाथ जोड़ के बोलथे, "बबा, मोर नाव हरिया हे मालिक, ते हरिया कहिके पुकार लेबे।" सियाराम। जब भी काम पड़ही तो ये हरिया ला बलाबे। सियाराम। डोम कथे, "बेटा हरिया, चल मोर घर में काम करबे अउ भोजन करबे।" राजा धीरे धीरे चले गा संगवारी, कि अइसे अवसर आगे गा भइया, राजा ला अइसे अवसर आगे वो दाई, हरिया बन के चलना। अरे बिरना रे चोला तने एक दिन होई धन बिरना। अरे बिरना रे चोला तने एक दिन होई धन बिरना। अरे बिरना रे चोला तने एक दिन होई धन बिरना। अरे बिरना रे चोला तने एक दिन होई धन बिरना। डोम कथे, कथे, "बेटा हरिया, इही कर बइठ, मैं तोर बर भोजन लाए बर जावत हूँ।" कहे सियाराम। जय सियाराम। राजा महाराज हरिया बन के आज डोम के घर में पहुंचे दाई। भूख के मारे तड़पत रथे, डोम रहे तन भोजन ल धरथे अउ सुंदर लगा के जाके कथे, "बेटा हरिया, ये ले भोजन पा ले।" कहे सियाराम। जय सियाराम। राजा महाराज भोजन ल देख के प्रणाम करथे, रामा भगवान, मोर दोनों प्राणी भोजन पाए हे के नी पाए? वोला ते भोजन दिला देबे। राजा भूख के मारे तड़पत रथे, कांवरा ल उठाथे, खाए बर मुंह कर लेगे रथे। जइसे मुंह कर लेगथे, विश्वामित्र प्रगट हो जथे। नजर पड़ गे वो राजा के, कांवरा ल मड़ाथे अउ भोजन धर के उठे रामा। साधु महाराज, भोजन पा ले मालिक। भोजन धरे विश्वामित्र अंतर ध्यान हो गे। डोम कथे, "बेटा हरिया, भोजन पा डरेस का जी?" राजा कथे, "मालिक, मैं भोजन पा डरे हूँ, अब का काम करना हे बता दे सियाराम।" डोम कथे, "बेटा हरिया, वो मरघट दिखत हे, मरघट के रखवार करथों बेटा, मरघट में लाश आथे, कोनो प्रकार के लाश आथे, बिना टैक्स पटाए नहीं दफनावों, ये काम तहू ला करे ला पड़ही। कोनो प्रकार के लाश आ जाही, बिना टैक्स पटाए मत दफनाबे बेटा, उही टैक्स के आधा पैसा तोरे, अउ आधा पैसा मोरे, उही में अउ जिंदगी चलाथों सियाराम।" जय सियाराम। राजा कथे, "बबा, वो लाठी अउ कंडील ल दे दे मालिक, मरघट रखवार करे बर जाहूं।" डोम रहे तन लाठी अउ कंडील ल देथे। राजा धीरे धीरे चले गा संगवारी, कि अइसे अवसर आगे गा भइया, हाँ, राजा ला।